जनता समाजवादी पार्टी नेपाल कार्यकारी समितिया बिहिबाः च्वनी धयातःगु मुँज्या लिपांगु इलय् जुइ मफुत। लिपांगु राजनीतिक अवस्था व सत्ता समीकरणया खँय् सहलह यायेगु निंतिं जनता समाजवादी पार्टी केन्द्रीय कार्यकारिणी समितिया मुँज्या सःतूगु खः। शंखमूलय् च्वंगु तुलसीलाल अमात्य स्मृति भवनय् 11 इलय् सःतूगु मुँज्याय् ब्वति कायेत आपालं धइथें दुजःत काये झाये धुंकाः आकाझाकां मुँज्या दिकूगु खः। कार्यकारिणी दुजः केशव झाया कथं पार्टीया समायोजनया ज्याया दस्तावेज तयार मजूगु हुनिं दयेकेमाःगु धयादिल। तर सत्ता समीकरणया निंतिं सुयात ग्वाहालि यायेगु धइगु खँय् निगू पक्ष जनता समाजवादी नेपालया नायः उपेन्द्र यादव व मेम्ह नायः महन्त ठाकुरया दथुइ खँ पाःगुलिं मुँज्या दिकेमाःगु स्रोतया दाबी दु। जनता समाजवादी पार्टीया वरिष्ठ नेता लक्ष्मणलाल कर्ण थः मुँज्याय् ब्वति कायेत वनाच्वंगु इलय् मुँज्या जुइ मफुगु सुचं वःगु धयादिसें पार्टी दुने बिचाः ज्वः मलाइगु व कचुवं जुइगु चिधंगु खः धयादिल। पार्टीया दुने प्रधानमन्त्री सुयात धयाः यायेगु धइगु खँय् जनता समाजवादी पार्टीया नायः ठाकुर व वरिष्ठ नेता राजेन्द्र महतोया पक्षं आः थथें सुयातं नं समर्थन याये मज्यूगु बिचाः नं तयावयाच्वनादीगु दु।